सभ खां पहिरियां जेकॾहिं तव्हां आई बी ए जी, जी स्कॉलरशिप में फार्म फिल करणु चाहियो था जेकॾहिं तव्हां फार्म सबमिट करणु चाहियो था उनजो थोरो प्रोसेस आहे सभ खां पहिरियां तरीक़ो सभ खां पहिरीं शइ इहा त सेफ या गवर्मेंट जे स्कूल में पढ़ंदो हुजे सेफ या गवर्मेंट जे स्कूल में दाख़िल हुजे माना उन खे में घटि टे साल थिया हुजनि ऐं हिन वक़्तु जेकॾहिं तव्हांजो पंजे क्लास में पढ़े थो ऐं साल पहिरियां बि सेफ या में पढ़ी आयो उहो ॿारु हिन स्कॉलरशिप लाइ एलिजीबल आहे ऐं सिर्फ़ु इन्हनि शयुनि खे फॉलो नाहे करिणो ॿियूं <coughs> बि शयूं मां तव्हांखे ॿुधायां त उनखे फॉलो करिणो आहे ऐं हीअ फार्म बि आहे इहो बि तव्हांखे मां ॾिसां थो फार्म कीअं फिल करिणो आहे ठीकु आहे एलिजीबलिटी टर्म्स आहिनि कुझु क्राइटेरियाज़ आहिनि उनखे फॉलो कंदो उनखां पोइ नैक्स्ट स्टेप इहो आहे त तव्हां चालान पे कंदो हज़ार रुपयो चालान प्रिंट कटाईंदो फार्म जी प्रिंट कटराईंदो उनखे तव्हां फिल सुठे नमूने फिल करे चालान हज़ार रुपियनि जो पे करे चालान जेको आहे तव्हां बैंक जे थ्रू पे करे सघो अलाइड बैंक बि आहे एम सीबी बैंक बि आहे ठीकु आहे हज़ार रुपया तव्हां पे कयो फॉम बि फिल कयो त जी आर जी कापी वेरीफाइ कराईंदव उन में तव्हां जी आई आर बि जेको आहे तव्हां फोकल पर्सन खे खणी सघो था अदरवाईज़ तव्हां सेफ या गवर्मेंट स्कूल जे प्रोसेस खे फॉलो कनि तॉलो कद फोकल पर्सन तेरीफाय करें तुम फॉर्म तवजो चालान ती आर कॉपी जहाँ जो बार सेफ में पढ़े तो सेफ में दाखिल है ता ता जो फोकल पर्सन सखर में मौजूद है उन वेरीफाई कर सोता हर जिले के पोज फोकल पर्सन थी सके तो अगर जोजार गोरमेंट के स्कूल में दाखिल है तो ती ओ

वाइट हुजे या ब्लू हुजे या वाइट या ब्लू बैकग्राउंड हुजे ठीक है ऐं प्लस पॉइंट या जॾहिं तव्हां हर शइ वेरीफाई कराई ये सभिनी इन शयुनि्स के इन टर्म्स के तव्हां फॉलो कयो बाद में नेक्स्ट स्टेप इहो आहे त फार्म सां गॾोगॾु जेके डाक्यूमेंट घुरबल आहिनि उहे डॉक्यूमेंट ए फॉर्म तव्हां सखर आई ए में सबमिट कराईंदव तव्हांखे पान के वञणो पवंदो तव्हांजो को टीचर आहे या को फोकल पर्सन आहे सॼा फार्म उनखे ॾींदो ऐं सभिनि शागिर्दनि शागिर्दनि टीचर्स जेको आहे सबमिट कराए सघे थो बाद में ॿी शइ इहा त जॾहिं सबमिट कराईंदव त स्टेटस छो थींदो ऑनलाइन उहो स्टेटस में तव्हां चेक कंदव त जेको तव्हांजो फार्म आहे रिसीव थी, थी चुको आहे या न चुक रिसीव थी चुको आहे या उन में ऐं डेटा ॾिनी आहे बाक़ी करेक्ट

वो ये टेस्टूक इन फीस वगैरह नी फ्री में शेयर एक तफ़ो फीस टो पे कद फीस तो टोटल ब हज़ार है और तीपा जी एसकेश ए पे कद टोटल टेस्टू हों पासपेपर्स हों उ वे भी तेयर कैसे वीडियो लेक्चर्स भी तीडियो वीडियो लेक्चर्स भी तुम प्रोवाइड ठीक है फीस टोटल ब हज़ार है कुछ भी फीस को हर साल अलमद ला हर साल असलैटफॉर्म से बार सिलेक्ट ऐं हिन साल बि असां कोशिशि कयूं था अगरि तव्हांजी रानमाई कयूं पिया कोशिशि इहा ई कंदासीं त उन्हनि खे सुठो रिस्पोंस मिलंदो इनशाल उहे थी वेंदा ठीकु आहे हाणे इहे टेस्ट वग़ैरह मोक टेस्ट ऐं मां मैसेज बि ॾेई छॾियो प्लस पॉइंट बि तव्हांखे ॿुधाईंदो हलां त टेस्ट डेट बि अनाउंस चुकी आहे फार्म जी लास्ट डेट जेको आहे एकवीह मई आहे हीअ जेका अनाउंसमेंट आहे हिनखे तव्हां सुठे नमूने पढ़ंदव अगरि जेकॾहिं तव्हां वटि पिक्चर्स सही नमूने न आयो आहे त पोइ मां पंहिंजे मोबाइल जे थ्रू पिक्चर्स तव्हां सां व्हाटसअप जे थ्रू शेयर कंदमि पोइ तव्हां हिनखे बाक़ाइदा ॾिसो ऐं हार्ड कॉपी में प्रिंट बि कढाए हार्ड कॉपी में तव्हां प्रिंट बि कढाईंदव नंबर ऑफ सीट्स हिते मैंशन थे थियल आहिनि उन में ॾह ॾह सीटूं आहिनि तक़रीबनि हज़िले जूं ॾह सीटूं मैंशन थियल आहिनि उनजे अंदरि दादू आहे शिकारपुर आहे पुटु आहे खेरपुरा लाड़काणो आहे सखर ऐं कश्मोर घोटकी

हुनखे सर्किल करे ओॾे मोकिलियो सर्किल करे असां ॾे मोकिलियो उनजे थ्रू बि तव्हांखे मां गाइड कंदमि अच्छा ऑफिशियल नंबर मां तव्हां सां पंहिंजो शेयर करे थो छॾियां जॾहिं तव्हांखे पासपेपर स्मोक टेस्टूं या क्लास क्लासिस वग़ैरह खपनि था पोइ ऑफिशियल नम्बर मां तव्हां सां शेयर करे थो छॾियां ऐं ऑफिशियल नंबर जे थ्रू तव्हां टेस्टूं बि रिसीव कंदो ऐं असांजी अकेडमी बि जॉइन करे सघो था अच्छा अकेडमी कीअं जॉइन करे सघो था क्लासिस कीअं हलंदा वॉट्सअप वॉट्सप जे थ्रू रिकॉड थियल लेक्चर्स शेयर कंदा आहियूं उन जी वजह इहा ई आहे वॉट्सप थ्रू असां इनजे क्लासिस क्लासिस ॾींदा आहियूं त तव्हां वटि डेटा एतिरी वेस्ट न नॉर्मल रेंज जा वीडियोस हूंदा ॿी शइ इहा त व्हाटसप जे थ्रू तव्हांखे ऑनलाइन न अचिणो पवंदो तव्हां केॾी महिल वीडियो रिसीव करे सघो नेट जो जेको आहे नेट जे करे तव्हां वटि स्लो आहे त थ्रू लेक्चर्स रिसीव

जेको शागिर्दु आहे जेको वालदेन असांजा क्लासिस वठणु चाहे थो उहो शुरू खां ई वठे नो डाउट असां उनखे बाद भी दीना से। में बि क्लासिस ॾींदासीं पर उन में तव्हांखे हिकिड़ी शइ हूंदी क्लासिस जेकॾहिं मिस थी जे विया कवर करणु ॾाढो ॾुखियो हूंदो आहे टाइम पीरियड आहे उहो तमामु शॉट आहे ऐं या सतावीह तारीख़ ताईं तव्हां फीस असांजे मोकिलींदव सतावीह तारीख़ या अठावीह तारीख़ खां असां क्लासिस शुरू करे छॾींदासीं ॿ टे ॾींहं तव्हां ऐं ॿ या टे ॾींहं तव्हांखे चऊं था इन जे अंदरि तव्हां फीस पे कयो ऐं बाद में और त, बाद में तव्हां क्लासिस वठो अच्छा तव्हांखे मां पंहिंजे रिक्वेस्ट इहा ई रखंदुमि त चैनल खे सब्सक्राइब करे छॾियो सब्सक्राइब करण में बिल्कुल कोई को ख़र्चु कोन्हे बिल्कुलु फ्री आहे फ़ाइदो इहो थींदो तव्हां वटि अपडेट बि टेस्ट कॾहिं किथे थींदी थी। ऐं वीडियोस वग़ैरह बि मां हिन बारे में तव्हां ताईं ऐं टेस्ट जे हवाले सां हंड्रेड पर्सेंट गाइड कंदा रहंदासीं कम्यूनिटी कॉलेजिस जे हवाले सां उनजी मैनेजमेंट जे हवाले सां बि तव्हां ताईं लेक्चर्स वग़ैरह या इंफॉर्मे या जेका इंफॉर्मेशन वग़ैरह आहे उहा तव्हां ताईं पहुचाईंदासीं थैंक्यू फॉर वॉचिंग वरी नेक्स्ट वीडियो में छा गॾु हूंदासीं ऐं अॼु वीडियो खे असीं स्टॉप कंदासीं